हेलो गाइज विनीता गगৈ चेनेলত आपलोक सकलोके स्वागतम जन्म होइसे और आमार ट्रेनिंग सेंटारत एड़ी चादर मेखेला दाम बाटी करा होय आछे और आमी सकलोए मिली जुली दाम बाटी करि आछो एड़ी चादर मेखेला और आमार एतिया दाम बाटी करा होय गल एतिया आमी तुलुठात ए हुताखिनि पकाय आछो और एया आमार एड़ी चादर मेखेला और लगते आमार किछुमान कापोरो बय आछो जेनेके एड़ी स्टल एड़ी कुशन कभार एखिनिও অলপ অলপকে হৈ আছে হাতনি খুই পাইছে আরে এই খালালে উঠে ও দেহি এটা তো ঠিক আছে উঠে এটা এটা মারি দিও এটা খালা কি হবে রে উঠে সবকিতে উঠে খালাটা মুখলা উঠিলে না হবে না ওই সুন্দর আমি চাই সেটা খালা হবে সেটা খাই দিও আরে একটা সবাইটা হবে খানি ধুনিয়া যদি হৈ লক